आज कान्हा जइसे कोई भाई नइ हे, सब हवय दुर्योधन के भेष म। का मर्यादा ह सीमा ला पार कर गे हे भारत जइसे देश म? नमस्कार संगवारी हो, मैं पुनीत राम पटेल आप मन के स्वागत करत हौं आप मन के अपन चैनल अंतस के आरो म। अउ अंतस के आरो म आज मैं आप मन ला अंतस ले जुड़े एक बात बताना चाहत हौं। संगवारी हो, एक छोटे से कहानी बताना चाहत हौं मैं आप मन ला। वो कहानी जेन हा सत्य घटना ऊपर आधारित हे। कहानी ला पूरा जरूर सुनहू। अउ कहानी हा आप मन ला थोड़को अच्छा लगही ना, तो अपन मया देवत कमेंट करे ला अउ वीडियो ला शेयर करे ला झन भुला। काबर कि आप मन के एक छोटे से कमेंट हे ना, हमर मन ला गदगद कर देथे, हमर मन ला उत्साहित कर देथे, जेखर से हमन आप मन बर अउ अच्छा अच्छा वीडियो ला सकी। तो संगवारी हो, अपन मया बनाए रखो। आवा कहानी ला शुरू करथन। एक खाली सड़क, एक गांव से दूसरा गांव जाना हे तो 5 किलोमीटर के रास्ता ला तय करना हे। रास्ता जंगल से घिरे हुए, सुमसान रास्ता, जिहां कोई दिखे नहीं दूर दूर तक। ओ रास्ता म एक लड़की पैदल, चेहरा म दुपट्टा बांधे चलत रहय। अचानक पीछे से एक गाड़ी के आवाज आथे, अउ गाड़ी के आवाज आथे, लड़की पलट के देखथे, गाड़ी ओखर सामने म जाके रुक जाथे। गाड़ी से चार लड़का बाहर निकलथे अउ चार लड़का चारों तरफ से वो लड़की ला घेर लेथे। लड़की पूरा तरह से डर चुके हे कि ओखर साथ कुछ अनहोनी झन हो, अउ जेखर डर रहिस हे वही होने वाला रहिस हे। गंदा गंदा कमेंट, गलत निगाह, गलत नजरिया, सब कुछ सामने म। लड़की पूरा डर चुके हे, डर के मारे कांपे लगिस। लेकिन एक बात रहिस हे कि कोई लड़का लड़की के चेहरा नहीं देख पाइस, काबर कि लड़की दुपट्टा से अपन चेहरा ला ढके रहिस हे। एक लड़का जब लड़की के दुपट्टा ला खोलथे, तो दूसरा लड़का ओखर चेहरा ला पहिली देखथे। अउ जब वो लड़का हा लड़की के चेहरा ला देखथे ना, तो ओखर शरीर ले कांटे खून नइ गिरिस। लड़का हक्का बक्का होगे, लड़का के बोलती बंद। काबर? अइसन का होगे कि लड़का के बोलती बंद होगे? काबर कि वो लड़की जेखर बर ओहा न जाने कितना घटिया कमेंट करिस, वो कोई अउ नहीं, ओखर दुलौरी बहिनी रहिस। जेन बहिनी के हाथ ले राखी बंधवाए, आज ओखरे शोषण करत हस। अरे अबला ऊपर मर्दानगी देखाथस, तै कइसन मरद हस? जेन बर्ताव हमन दूसर के बहिनी बेटी ऊपर करथन, जेन नजरिया से हमन दूसर के बहिनी बेटी ल देखत हन, वही नजरिया से कोई हमर बहिनी बेटी ला घलो देखत हे। जेन गलती ला तै कल करे हस, ओला झन करना आज। खुद ला बदल के देख लेना, बदल जही समाज। खुद ला बदल के देख लेना, बदल जही समाज।